प्रेज the Lord, जय मसीह की जय यीशु और सबके यीशु सहाय। একটা कंटेंट क्रिएटर হয়ে গেলে से बहुत इम्पोर्टेंट बात একটা सामने रहेला, ওটা कंसिस्टेंसी। माने रोजे वीडियो डाले या तो हफ्ता में 3-4टा वीडियो डाल के लागी और ओकर खातिर तोके वीडियो के टॉपिक भी लागी, स्क्रिप्ट भी लागी और तोर समय भी लागी। सेकर पीछे वीडियो एडिटिंग भी है, अपलोड करेगा है। तो এটা केखनो केखनो बहुत टफ हो जाएला, केखनो केखनो समय नहीं मिलेला। हमनी बेलेग कामों करत रहिला होले से हमनी के समय थोड़ा नाटनी हो जाएला। मोय चाहत रहो जे मोय जितना तक जानो ना वो विषय सके मोय যদি मोर मेन ऑफिशियल पेज या तो मोर चैनल में যদি देबो होले से कैसन रहतले बोल करके सोच करके मोय ई वीडियोटा अपने मन के साथ में साझा करत हो। माने अपने मन के ओपिनियनटा मैं जाने के लिए खोजात हो, अपने मन का कहे ना। माने एखन तक मैं ऐसा चैनल नाई देखो जे जोनटा में कि सॉन्ग के lyrics verse by verse breakdown करल होला, এরকম মই चैनल নাই देखो। तो মই चाहत हो कि এরকম একটা चैनल মই क्रिएट करबो और अपने मन के बताबो सॉन्ग के मीनिंग मन का है के का इमोशन है के सब टके मैं अपने मन के साथ में एक्सप्लेन करके जितना पारे उतना अपने मन के बताए लेकिन चाहबो, क्योंकि हमने सॉन्ग मन तो सुनीला लेकिन बहुत सॉन्ग हमने बुझ नहीं पाइला, बहुत वर्ड मन के हमने बुझ नहीं पाइला जोनटा निकी सॉन्ग मन में रहेला। तो मसीह ही जितने भी हमने के गीत माना है वो गीत मान कर मोय lyrics verse by verse breakdown करे के लिए कोशिश करबो। तो अपने मन का कहे ना विषय में ज़रूर मुझे कमेंट में बतावें। ऐसा तो म्यूजिक के ब्रेकडाउन मन हमने देखिला कि म्यूजिक टा किस प्रकार बनाल जाए, कैसन इमोशन में कैसन फील में उठा के बनाल जाए। तो हर में लिरिक्स के नहीं पुआला, तो मैं चाहलो कि लिरिक्स मन कर भी मैं अपने मन के साथ में पेश करबो। साथ ही बचन मन भी जुड़ाल रही निश्चय, हर एक गीतटा तो बचन के साथ में रिलेट करके के बनाल रहेला, उकरे आधार में रहेला। तो अपने मन के बहुत कुछ जानकारी मिली गीत मन के द्वारा, जाते अपने मन যেখানে कि कोनो একটা सारमान देবেন, कोनो मैसेज देবেन या तो कहीं भी गीतটাকে যদি गाथेन तो अपने मन गीतটাকে थोड़ा एक्सप्लेनेशन अपने मन राखे लागिन पारবেন। तो है लागिन मैं सोचलो कि मैं कंसिस्टेंसी रखे के खातिर मोके कुछ एक मोर ऑफिशियल पेज में या तो ऑफिशियल जोनटा यूट्यूब चैनल है कि उटा मोके कार्य लगे बोल करके सोचलो। काहे कि जोनटा कि यूट्यूब चैनल है कि मोर उटा में एकदम रेगुलर मैं अपलोड करके नहीं पारा था वीडियो से, काहे कि कोनो একটা नतून वीडियो नतून टॉपिक में है मैं वहाँ वीडियो मन के देवना। तो इन दिनों तो की होते कि मैं कोनो यदि कहाँ प्रोग्राम जात हो तो वहाँ के वीडियो कोनो एक यदि शूट कर उठाए मैं अपलोड कर देता हूँ सन होते। तो मैं चाहत हूँ कि इस प्रकार से एक कॉन्सेप्ट के साथ में मैं वीडियो मन के बनाबो और अपने मन के साथ में मैं साझा करबो, शेयर करबो। तो अपने मन की बोले ना ये विषयटा माने फिर करके मैं बताता हूँ कि मैं लिरिक्स सॉन्ग के जौन सब निके लिरिक्स होएला, लिरिक्स मन के वर्स बाय वर्स उकर अंतरा मन के शब्द मन के मैं एक्सप्लेन करबो, माने अर्थ मन के बताबो। तो ऐसा वीडियो बना के लिए कोशिश करा तो आपने मन का कहे ना तो ज़रूर मुझे कमेंट करके बतावें, ठीक है। तो आपने मने देखবেন और बेलेग कोई के देखी अपने मने मोर वीडियो मन के देखे ना, तो इधर से अपने मन के और कुछ अलग एहसास के साथ में और कुछ अलग একটা सॉन्ग के प्रति एक ज्ञान मिली और प्रभु के महिमा में अपने मन और आगे बढ़े लगिन पारবেন। तो इतने कहलो ये वीडियो में। तो बहुत बहुत धन्यवाद, कमेंट जरूर करके बतावें এটা अपने मन अपने मन के ओपिनियन टाके खातिर मैं वीडियोटाके बना लो, तो जरूर मुझे कमेंट करके बतावें, ठीक है। धन्यवाद।